एक हमारी गीत में टेरी से शुरुआत है। यह जागरूकता गीत है, यह सबके लायक गीत है। अरे मोरे राम और हम लोगों के गुरु की तरफ से साफा और ढेर सारे रुपयों का सम्मान, सभी लोगों को हार्दिक अभिनंदन मंदन स्वागत इस नागा बाबा के प्रांगण में। फूल बदन भाई, समैया देखो बाउरिया गईल, ये ऐसा समय आ गई पहले की गुरु व चेला लोगन में, आज की गुरु चेला में बड़ा अंतर हो गई। ये लिए हमके कहे के पड़ल, समैया देखो बाउरिया गईल, तलई का बस्ता डोमे का करिए पढ़ैया, समैया देखो बाउरिया गईल। जब शिक्षे का पैटर्न बदल गई, समय ऐसा आ गई कैसन कि बिना बेग का डेग न डोले कौनो सुंदर नारी जी। जे बा सुंदर बन जाता कहियो केहू का प्यारी जी। प्यार उमर ना देखत बाटे, सुना बात विस्तारी जी। सुनो बात विस्तारे भैया, सुनो बात विस्तारे, अरे सुनो बात विस्तारे भैया, सुनो बात विस्तारे। प्यार कबो उमर ना देखेला, यह कारण बाज समाज में का होत बा। नवहा लेके भागे छगो लइकन क महतारी जी। जे फुहर पातर बतियावे उहे आज सभा में गावे, समैया देख बाउरिया गए, साली नियर समझे लेडीज के गवैया, समैया देख बाउरिया गए, साली नियर समझे लेडीज के गवैया, समैया तब बाप मतारी केहू न पूछे भइल जमाना कैसन बा। बाप मतारी केहू न पूछे भइल जमाना, अब बहरा मुर्गा दारू खाइल आज का नौका फैशन बा। नारी भी दारू में झूमे चाल विदेशी जैसन बा। चाल विदेशी जैसन बा हो, चाल विदेशी, अरे चाल विदेशी जैसन बा हो, चाल विदेशी जैसन बा। लाज शरम तनिको नहीं खे, अब आइल जुगवा कैसन बा। आइल जुगवा कैसन बा हो, आइल जुगवा कैसन, आइल जुगवा कैसन बा हो, आइल जुगवा कैसन बा। जे जितने झूठा बतियावे आज कई युग हो गई बा। हमारे इस पूर्वांचल के हम लोगों के भाई बिरहा के शानदार गुरु, और ये पूर्वांचल के नहीं पूरे प्रदेश में जहां तक बिरहा है वहां तक आपका नाम है। हम लोगों के गुरु चंद किशोर पांडे जी, लेकिन इनकी लाइन का कुछ गवैया ऐसा माने उन्हन का हाल का बा कि जे जितने झूठा बतियावे अरे बिरहा में सम्राट कहावे, समैया देख बाउरिया गए, तलागी कवन किनारे या बिरहा का नैया, समैया देख बाउरिया। लागे कौन किनारे या बिरहा के
जाति जाति को बनल संगठन सब ही बाटे राजा जी, बाटे राजा जी। आज जाति जाति को बनल संगठन सब ही बाटे राजा जी। आ घर में मुसड़ी दंड करेले तबो रोब बाताजा जी। आ छोट बात पर झगड़ा होता मार के बाजे बाजा जी। अबे गुरु छोटी छोटी बात पर झगड़ा भी हमारे गुरु बता रहे थे, बाप बेटा का झगड़ा। सही बात है कि आदमी के करी ओर से जाई तो छोट बात पर झगड़ा होता मार के बाजे बाजा जी। अब प्यार मोहब्बत खत्म हो गई ने जवन बना के गई ने आजा जी। आज की डेट में प्यार मोहब्बत जौन बाप सब खत्म हो गई। तो चले बात बात पे गोली खेल मानवता की होली। समैया देख बाउरिया गए त गीतिया बिरह का गावत बाटे अब चिरैया। समैया देख बाउरिया एक लाइन और ई युग कैसन आ गइल बा, केहू केहू का बात न समझे। अब कितनो यह शान सुना अपनी कार्यकाल में मनोहर प्रधान बहुत लोगों के आवास बनौले हुई हैं। आज अब इनका मौका आ गई हो तो पता चलल कि दूसरे किनारे। आज की डेट में केहू केहू को एहसान माने के तैयार नहीं थे। ये लिए कहना अम्बा केहू केहू का बात न बूझे। अब कितनो एहसान सुना आय अहंकार में पागल मनवा मन भइले बेईमान। सुना बेईमान सुना हो मन भइले बेईमान। अहंकार में पागल मनवा मन भइले बेईमान। सुना आ शादी में सब नौकरी खोजे पूछत ना खानदान। सुना आते चलावे गाड़ी भैया भल ही जाई जान। सुना जान सुना हो भल ही जाई। तो लिख के कहे कभी संतोष ई बयाज समय का दोष। समैया देख बाउरिया गईल। समैया देख बाउरिया गईल। त करते जागरूक अब वीरेंद्र गवैया। समैया देख करते जागरूक ये हमारे गीत से सीख